कि जगर बियाह हो गरल ओकरा खातिर बात रह। लेकिन फिलहाल में बड़ा बारात आइल बा। अब बहुत सारा लगन में लोगन के बियाह ठीक हो गइल बा। अब बियाह ठीक हो जाला प्रीति तो लोग फोन पर ढेर बतियावे लागेला। आ फोन पर मैं सेटिंग होला कि जब बियाह हो जी त का कइल जी कहां घूमे जाइल जाई। हां ई बात गुप्त में रखे के बा। सब कुछ त लइकवा लइकन के बात होता लइकवा ढेर बढ़ चढ़ के बोलता त लइकिया कहत है के राजा जी अबे त बड़ी फुदुकतड़ लेकिन जइया हां इनकरा के ढेर जल्दी जल्दी बा सो पूरी अनुभव हो गइल बनू। अरे अनुभव कहीं से होता। हम नाम ना धरम त आजकल वीडियो के वायरल के जमाना बा पिटवइबा का हमारा के। लेकिन लइकिया कहत है के राजा जी हे तना पहले ही सब कुता तनी तो वो दिन त जना त कि आप हमरा के मुआ दे कहत है लइकिया तनी कपार पर लुगा धल बेटी बहन के तनी लूर सीख। आ मेहरारू हौ न मान ल कि जा तर देवर और की बाणन जा भसुर लोग बाणन जा ससुर लोग बाणन जा ना जी ए जे बियाह करबू कोनो लइकन से ना इनका सेटिंग पहले ही से बा भैया कौन बात ना आओ मार दियलू हमरा के एक माई कहत के बात कि अरे आई सुहाग रात जोहिया